भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया। पहले बारू गजबे कमर रे भौजी। खेसारी लाल यादव का ऐसा गाना गल बा भैया चटपटा जे कि भैया भोजपुरी इंडस्ट्री हिल के रह गल बा। क्या बात कर रहे हैं? काहे कि भैया खेसारी लाल यादव अपने भौजी पे ही लाइन मारा ताड़े भैया। रानी अगर में एक्टर बाड़ी जो कह रहे बाड़ी कोई नहीं खे मिलल तो हमरे पे झुलपी जे एकदम झारे लगलू। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। और हम पे लाइन मारे लगलू तो ये खेसारी लाल यादव कहा ताड़े ना ए भौजी मिलल बाटे तोहरा कमर ए भौजी बहुत अच्छा तोहके भगवान जी कमर बनैले बाड़े। इ त ऐसन कमर है जेकि भैया पूरा दुनिया हिल रहा बा भौजी। और बताबा तोहर शादी ब्याह भी हो गल बा लेकिन शादी ब्याह के जैसा नहीं लगा ताड़ू, बिल्कुल एकदम कुमारी लगा ताड़ू। मतलब कि भैया खेसारी लाल यादव इतना बड़ाई कर रहे बाड़े रानी के जे कि भैया अपना भौजाई के बड़ाई कर रहे बाड़े। अब भैया और रानी एकदम फूल के तो एकदम पकौड़ा हो गए बाड़ी। अब भैया इतना एकदम में एक्शन बाना साउथ फिल्म के एकदम एक्शन है जैसे साउथ फिल्म में नाचे ले और से खेसारी लाल यादव रानी एकदम भौजी और देवर एकदम खूब नाच रहे बाड़े। भाभी और देवर के एकदम रिश्ता एकदम बहुत एकदम तगड़ा बनावल गया बा। अब भैया BR म्यूजिक से तो गनवा आयल बा ही बहुत तगड़ा मैटर में गनवा आयल बा। अब भैया ये गनवा और चली काहे कि भाई गजबे नाचेलू कमर ए भौजी। कमर वाला जकर जकर गाना रहेला एकदम खूब एकदम बजेला। लेकिन भैया खेसारी लाल यादव कहले बाड़े कमर तो ऊपर से बा ही, ऊपर से तोहर गोदनमा है और गोदनमा है तो का है भौजी एकदम गोदनमा एकदम बहुत अच्छा तरीका से है। मन करता उहे कमरिया में गोदनमा है। पहली बात तो यह तो भौजी कहता रहे देवर हम समझ रहे बानी तू कहाँ पहुँच रहे बड़ा लगा था तो होके अभी शादी ब्याह करावे के पड़ी। तो एकदम भैया खेसारी लाल यादव एकदम खुश हो जाता हो रे और कहता रहे हाँ भौजी हमू तो ये चाहता नहीं शादी ब्याह करा और तोहरे जैसन कमर जैसन हमारे मेहरारू मिले घरवाली मिले। और भैया विकास अभिषेक भोजपुरिया गनमा के लिखले बाड़े और गुरु भैया एकदम म्यूजिक बनेले बाड़े भैया। और BR म्यूजिक से गनमा आयल बा जाके सुनी। हमरो प्यार दुलार दी। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।